की जय। देवतुल्य श्री वसंतराव नाईक की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। हे हर पिळे लुगडा वाळी मर्यामा। अरे पिळे लुगडा वाळी मर्यामा। हे तिन्ही न तीन काम सोबतानी दिनी। ओरे नामेरो नाम गाऊ ये मर्यामा। हे तिन्ही देव याडी निर्माण केली। हे तिन्ही न तीन काम सोबतानी दिनी। ओरे नामेरो गुण हम गाय। थळी थळी याडी पाणी भरो। हे कमळेरे फुलेम अवतार तारो। अरे वा वा वा। ते फुलेन हिरा कर मर्यामा। जळी थळी याडी पाणी भरो। ए कमळेरे फुलेम अवतार तारो। तारो याडी तारो। ओरे नाही समान। याडी चलेगी। हा। नाशिवंत देह जाणार सकळ. वा, वा। आमिष खातो या काळ, रहा सावधान. सावधान. काळाचिया उडी पडेल बा जेव्हा, हा, सोडवेना तेव्हा मायबाप. हा नी. सोडवेना देशा राजांचा चौधरी. वा, वा. अनेक सोयरे भले भले. वा, वा, वा. कवडाई जर मोटो जर विये, याडी बाप बी जर विये, आपणे मुन्यांग तो काळेर चोटे माईती कोई बचाई नाही. हा, हा, हा. आणि आज वो गुरु माऊलीर आशीर्वाद कर तमार न हमार भेट कना वेती? तमार न आपण भेट वेवाळ एक निमतेशी कारण. हा, वे बाप. एक निमत छ. हा, हा. आणि करन तमार न हमार भेट वेगी. भेट वेगी. इथं भेट वेवाळ रे? हा, हा, हा. कोनी. कोनी वेवाळ? हा नी. कारण, हा, आज वो याडी चलेगी. चलेगी या, चलेगी. आणि वर निमतेती आपणेन भेट करागी. हा, हा. शे जमाई लोक आज जमा वेगे. हा. शे बेटी जमा छ, आपसवाडा छ, गणगोत छ, शेजारी पाजारी छ, आणि गामे माई पूर्ण महिला व पुरुष मंडळ आता हजर छ. छ, छ. कहा की एक नामांकित घरेणो छ. हा नी. ई घर नामांकित छ. आणि वरे सारू आपण ई चार खेडारे माई, परिसरेरे माई, ओरो नाम छ को मामारो को काशीराम पवार जर के नाके. हा नी. तो हमारा ते टंटा सदा मिट जाव, भांडण कर रही है। वाह, जत क वत हाजर। तम हम कातेर कुणाला एका वेळेती मारता। ए केरो भिया उपकार, ए भूमी पर। ए हमते गमते चले जाओ। तम हम कातेर कुणाला एका वेळेती तम हम कतेर कुण रे एक वेळेती भळेचा, एक निमतेती भळेचा। भळेचा, भळेचा। केरो भी ये उपकार रे ये भूमी पायेचा। वा, वा, वा। मनक्या तयार किदो। हा। अब अतरा भला आपण उंडे के आपण फक्त एकच भजनेर चान्स, आपण महाराजेन आवर्जून आपण आमंत्रित कर मेलेता। हा रे। फसाना बजेर जाय चुले मै। हा। हाव। कई महाराज। छ, छ, बकन। पण काकात लेकरून गाव बरगल बलावल। ढेर कनच ढेर पण करी की काई? कनेर जगून गोडी आवडा रच। रच? हा, गोडी आवडा। तम हम कातेर कुणाला एका केरो कुणस? केरो कुणस? क्या लेकर आया जगत में? हाँ। क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया तोता। हाथ पसारे जाएगा। वा, वा। आयची एकलो तो एकले जाणो छ। आयो एकलो? हा रे। ये चालू विषय पर संतोष एमजी चव्हाण एंद्रे सामती 51 रुपया, गौतम महामुने। महामुने दादा जर आपण केतो अतरा तत्पर रचू आपण समाजेर माई। क भयानक कुणसो कार्य, कुणसो काम बी जरी तो आवर्जून करे सारू वत हाजर, वत हाजर। वा, वा, वा। आणि मनक्यान हाजरेरच गरज। हा। आकी उड्यांग दकाणो ई गरजेर। गरजेर छ बाबू। कारण, हा, ओ महामुने भाऊ सामुती 51 रुपया, गणेश काळूराम राठोड एंदूर सामुती 51 रुपया और साथोसाथ व्यासपीठ चालक हबप कुंडलिक महाराज गणेशपूर, हबप परसराम महाराज गणेशपूर। हे दी महाराज नी? हा, काई हरकत छेनी। तम हम कातेर कुणाला एका वेळेती बाळे। दन आपण पाणी घालन ओन आवर्जून आपण जोकडो मोठो कराचा। हा नी। का? मोठो वेई जाय करन। कशान? शेंडी। हा। कारण आज वो मामीरे छत्रछाया हेट जो कोण छे काई येर छचियारूड जो कोण छाया र, हा। आज वो छाया तुटगी। पण हा, हा। लार रेगोच कोण? बाप। हा रे। लार बाप रेगोच। अन भाई मार पाच छो भाई मार एकच विनंती छ, क लार तमार भेन छ, क वन याडीन उनी न भासणो। हा, हा। वन याडीन उनी न भासणो। वा, वा। असे तराती जो कोण छे काई आपणेन भेन आणि बापेन रकाडेल छ। वा, वा, वा। झाडेरो पान पड जाय रे, झाडेरो। झाडेरो पान पड जाय रे, झाडे। आपण गामेरचा झिगला खिचायेम काही अर्थ छेनी। छेनी, छेनी। आपण लादी पकडन झिगला खिचू कर। हा नी। आणि आपण अंग तणाव करेरो। ये माई काही अर्थ छेनी। छेनी, छेनी। कोनी का? हा। कधी महाराज। कारण म सर्व भियान विनंती करू छू, एक भजन। आजो भिया, मार कने कनेशी आजो। 18 सागर। हा। दयाळू भजने मारो। येडी मंडळीन आशीर्वाद देणो लागे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।